एगो कमेंट कइले रहलिया हमारा मोबाइलवा पर कि तोरा ले त सुंदर हमही बानी। त हम ओकरा से कहतानी कि जब तू सुंदर बाड़ी त कौना काम के बाड़ी, यदि हमरा पति के आके लगी सुतती तब न हम जानती कि तू कितना सुंदर बाड़ी। अब लम्बे से इतना तारीफ करबे कि हम तो से सुंदर बानी, तो हम ओकरा के का कही बताओ लोगन। जब सुंदर भी बताओ हमारा पति के सुख दुख में से शामिल होके तब ना हम जाना। पता न कैसन कैसन कुल कमेंट करे वाली आ जाता है सब नहीं कि लागत जीमा कोनो काम नहीं कि नारिये ना समझतिया कि वो बिया नारी बेचारी बिया तो का ओकरा में दिक्कत बावे। तो पता नहीं कैसन कैसन कमेंट करत है सब कि तोरा सुगर हमें में तो मान तनी भैया बहुत हमसे सुंदर बहुत लोग बावे तो, लेकिन जे बा वो अपने खातिर ना बा।